तो ए कश्मीर वारो मां तव्हां खे मुबारक थो ॾियां हिक मुबारक न थो ॾियां अॼु लख करोड़ मुबारक ॾियां थो तो खुदा जो कसम तो दुनिया वारनि सोचो हूंदो अॼु कश्मीर जे शहर में मुर्शिद करीम जो प्रोग्राम पर मुर्शिद करीम बज़ाहिर प्रोग्राम में नहीं था वो पंडाल खाली रहंदो ए दुनिया वारनि खे मां ॿुधाइण थो चाहियां ए दुनिया वारनि हाणे बि परदे में अचण खां बाद भी मुर्शिद करीम पंहिंजी जमात के पंहिंजे सिस्टम के पाण पंहिंजी नज़र सां हलाए रहा सुभान अल्लाह घणन सोचो हूंदो घणन हिलन ढिलन सोचो हूंदो त अदा ए दुनिया वारा जरा सोच असां जे दिल पे के आब पूरे जी अमर न है लगल असां जे दिल पे मुर्शिद कामिल अकमल जी अमर लगल असां में दुरंगी ना है तिरंगी ना है असां हुसैन जो हिक रंग है जेको दिल में हूंदो वो ज़ुबान में हूंदो जेको बातिन में हूंदो वो ज़हर में भी हूंदो वाह वाह अजब चले हुसैनी इज्तिमा पे हुसैनी पिंडाल पे नजर पे स्टेज वाला बैठा हेडो मोहम्मद अरबी जा मुर्शिद करीम कब्र वाले जा सच्चा मोहब्बत रखने वाला बैठा अज महफिल ते जदे नजर पे थी अज कश्मीर वारन पे नजर पे थी तो मौलवी साहब को शेर चवणो चाहो हम फकीरों से न पूछो किधर बैठ गए मुर्शिद हुसैन गनीमत है जिधर भी बैठ सुभान अल्लाह सुभान अल्लाह तो खुदा जो कसम मुझे तो मजबूत की दो अल्लाह जो कसम तो मुझे तो मजबूत की दो मां चाहिए कि महसूस कर रहे हो ना ते हजरत किबला बाबा फैजल तो जाहिर है पर खुदा जो कसम जल मुर्शिद करीम पान आज कुर्सी मुबारक ते जलवा होगा सुभान अल्लाह।